हेलो हेलो सुनाता आवता आवाज आवता आवता गाई तो तनी कौन गाना गाई तो अब गाना सुनिए कौन कौन म्यूजिक बजाए हुआ अंजा दिए पूछो नहीं हमरा से पूछी पहले कि कौन म्यूजिक पर गई बा मर्द सिखा देबो हमरे के तू त रिकॉर्डिंग करम त पूछी ना पहले का गावे आइल बानी स्टार न होई हम स्टार होई सरैया माई स्टार अच्छा सरे में 1996 के बैठ जानी सरे में त हमरा सामने कि नोटी के ले बड़ा बड़ा गायक ना खाली हम ही गाए नहीं हम ही सुन लेनी अच्छा बकरी बकरी सुने सकीना ऐसा सुने नी सब हां अच्छा अब ओका वो सुने ला सब खूब आनंद लेला सब खूब आनंद लेवल सब बहुत तनी गाई गाई कौन रे खो या मुलायम कर चाट के मुलायम करो चाट के झुरा गइल बा काची मुलायम कर चाट के काची अझुरा तो काची खोल के बताई बजाई खोल के बताई ना खोल के रहे दी महाराज सब लोग जान जाई ए बताई अरे रहे दी जाय दी रोज जाय दे लेवनी आज जाय दी जाय दी है जाय दी गाई तो आई तो गाई गा के बताई तो नी बजाई म्यूजिक अभी नहीं के बजत म्यूजिक बने गइल बा गाई ना तनी कि सुतर ही सिनवा से तकिया के साथ के भागल बाटे देवर रात गले काट के भागल बाटे देवरा रात गाल काट के सुतर ही सिनवा से तकिया के साथ के हां किंग सीना से साट के ईटा तकिया अच्छा तकिया हां म्यूजिक गावे नहीं गावे नहीं कि एंगे गावे सादा तो गा देनी तो एकदम बुझी कि सब लोग गांव भर के लोग दौड़ जाला एकदम लाठी ले हाय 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 लाठी लेके दौड़ जाला चिवरा में हां तो कपार पर बाजत है निमन से ना हां गधा चाटे के मुझे से गधा चलाइल बाटे गांव में हाय हाय हां तो कस के थुराई हो ना वो जाना सकी हो यू गधे है लेकिन स्टार भैया हमरा बने के देखिए स्टार बने के स्टार एक दिन बना स्टार बना दिए एक दिन जी भैया तो आई तो तनी निमन से गाई तनी गोर लागले सरस्वती जी के गोर लागले जी गोर लागले गाय मन से गोर लगे मन से जी गोर लागत है हमारा के ना सरस्वती जी के तनी गाई बजाओ तनी 1 2 3 4 मर्दे रोगन कोनी निकले ए मर्दे हम हे न कहत नहीं तो तू निकल जात रह एकरा मतलब गाओ माने का है एकर मतलब गाओ हां तुम मुंह से कोई गावई हमरा नानू बुझाला हेकर मतलब ना बुझाई सब बताओ तन कि सरैया माई स्टार में अच्छा हां आई तो फिर से बोलबकाई ना होशियारी दिखा के 1 2 3 4 गाइए ना सर से बजाएं हम बोलेंगे 1 2 3 4 आपको 4 पे स्टार्ट कर देना है फिर से बजाएं फिर से आइए 1 2 3 4 सुतरही सीनवा से तकिया के साथ के अरे सुतरही सीनवा से बढ़िया से भाव में माने अब कितना बढ़िया गाई बड़ा बढ़िया गावत नहीं रो हमारा तो खूब बढ़िया लागत एकदम खुटाड़ उखाड़ तुम गाते हां मैं खूब बढ़िया लागल लेकिन लागल कि स्टार बन जाए अब लागल स्टार बन जाए हाय के बारे में अब भैया स्टार बन जाए तो लेकिन रहुआ के हम चिन्हे खूब निमन से एगो फोटो ना खींच लिया हमरा संगे फोटो खींच ले हां स्टार बन जाए तो रहुआ देख माला चढ़ावे खातिर गजब जी मैंने स्टार बन जाए तो दिखाए कि हई लेके हमरा स्टूडियो में गइले बा आए स्टूडियो में हां तनी गाई तो फिर से बनाई रोरा स्टार बनाई तो तनी 1 2 3 4 सुतरही सीनवा से तकिया के साथ के आइए हैंग मत हिलाइए आदत बा खड़ा रहनी तो हिलत रहे अच्छा खड़ा रहेला तो हिलत रहेला हां
खड़ा रहे तो हिलत रहे नहीं। ओ आई आई 1 2 3 4 सुतर ही सीनावा से तकिया के साथ के सुतर ही सीनावा से तकिया के साथ के भागल बटे देवा रहा राते गाले काट के देवा रहा राते गाले काट के कैसी गाल काट के हाँ अरे भागल बाटी देवेरा राते गाल काट के बढ़िया से करके बढ़िया से लिखा आई एकदम बकवास होता मजा नहीं खेवल रस नहीं खेवल कने करके पेरी पेरी रस निकालिए में से रस नींबू हाँ नींबू की गार के रस निकली हाँ रस निकली बढ़िया से 1 2 3 सुतर ही सीनावा से तकिया के साथ के सुतर ही सीनावा से तकिया के साथ के भागल बाटे कनी माइक ना भले माइक नीचे कर ली तनी माइक हवा नीचे कर ली ठीक बा एकदम रौरा खातिर ठीक बा आई आगे काट के सुतर ही सीनावा से तकिया के साथ के भागल बाटे देवा रहा राते गाले काट के भागल बाबे इधर लोग देख मेरा म्यूजिक ते देवा रहा राते गाले काट के भागल बाटे देवा रहा राते गाले काट के अरे राजा म्यूजिक का कहला म्यूजिक का कहाला मर्दे अब हमार मुड़ी में केस बाकी जाइए वो बात से आप बात हमारा के बताई मैंने म्यूजिक का कहला ये खाली के ना बजाता ठीक बा एकदम ठीक लागता ऐसे हमरो का नाम बाजी का हाँ बाजेला हाँ बाजी गावनी मन से तकिया के साथ के तकिया के साथ के तकिया के साथ के भागल बाटे देवा रात गाले काट के भागल बाटे देवा इधर रुक जाएगा बा पापा रुक जाए हाँ तो एकदम म्यूजिक के पास सही ओकर बाद गावे के बा ठीक कर गवाई महाराज जरा साफ रौरा इतना देर लगाओ तो इतना देर में स्टार बने 15 मिनट में गा के निकल जा रहा 5 मिनट में गा देनी हम चेवरा में बैठ के 5 मिनट में 5 मिनट में गाय नहीं तो एक लगातार गाते रह जानी हाँ हमारा जितना अगल बगल के भैंस बकरी वाली सब लोग आके बैठ जाए हाँ एकरा मतलब रौरा भी नहीं हो कनी कि ना भैंस के भी नहीं कुछ बकरी के भी नहीं खाली भैंस बकरी सुनबे करेला अब सुनत तनी कि हई बुझाता हमरा कि स्टार बने तो भैंस बकरी मत सुनो भैंस लेकिन भैया रउआ चाह दे तो बना रौरा गायम कम नु निमन गाय निमन गाय आई आवत तो बरले बानी अब गाय निमन से गाय तकिया के साथ के अरे भागल बाटे देवारा राते गाल काट के निमन से तकिया के साथ के भागल बाटे देवारा राते गाल काट के कनी ऊपर आवाज करके अरे भागल बाटे देवारा राते गाल काट के एगा तकिया के साथ के भागल बाटे देवारा राते गाल काट के रुक जाए भागल बाटे देवारा राते गाल काट के बहुत बढ़िया अंतरा हाँ ये अंतरा का कहाला मतलब अंतरा एकरा बाद कची बा एकरा बाद काची बा हाँ एकरा बाद काची बा आगे माइक बा आगे माइक बा आगे तो हमू बनी अब पीछे रौरा देखी का बा भैया के स्टूडियो को बनर रखे कमलेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर डिजिटल ना कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर अच्छा हम डिजिटल स्टूडियो में फोटो ज्यादा खिंचवैले भाई अच्छा जवानी में हो जवानी में अब बुढ़ापा आ गेल कि ना उम्र साथ में खे देते हाँ एकरा मतलब जवानी में गवत नहीं हां खूब गइले बनी जवानी में मत पूछी आई तो अंतराई महाराज रो की भगवता हगुआता जवानी रहे दिन
अंतरा आइए 1 2 3 4 का भाई याद नहीं खे का कहे के बा का लिख के लाए हैं या लिखवा के लाए हैं गाना के लिखे बा गाना कौशल भैया हमारा लिख ले बानी कौशल भैया वहां से केना भेंट हो गइल बा अरे वहाँ बड़ी बड़का राइटर है बड़का राइटर है और का और बड़का सिंगर लगत नहीं सिंगर है ना देखे से मैंने हम नहीं बुझा लगते में नहीं देखे से नहीं लगत सिंगर हां देखे से समझ ले कि सिंगर हम बड़ी बड़का सिंगर हां अब नाच कर दे रउरा साहब आई ताई लास्ट अंतर आई पहले पहले का अंतर आई कची का भय रह दे बिहान का रह दे गवा दी ये बार गा देन तो इब्राहिम हमरो घरों के लोग खुश हो जाए सुन के हम खुश हो मैंने घर के लोग इतना सुनी तो खुश हो जाई हां कि 2-4 को डाटा मिल जाए पिछवाड़ा लाल हो जाए एक बार जान गाना सुनी तो एकदम घर से लुका के होत नीनु गावे ब्यास वाला खुश बड़े बाबूजी के पॉकेट में से पैसा मोर ले बानी बढ़िया ना लाल हो जाए ठीक बा बढ़िया से